सासू जी, दिवाली रे पगे लागू। जीवता रो जग में न कोठो नी भागे डावा पग में। बीनणी, आज तो वेगा उठोणी कोनी, वेगा उठ गया, आज बात कोई है? सासू जी, आज तो पसे नवो साल है के अबे देखो लोग आई अपो घरे फटाफट, जो मैं पहला उठे न फटाफट झाड़ू पोछा कीधा। पसे आज तो जाणो ही है अटी वटी, आज तो कमाई रो दन ही है, रोमा सोमा करना ही करना है। काके हूजी रे न वडा हूजी रे न अटे जाऊ जण हाड़ियो न ओना न वेरा आई न पया ही आई नेरा। तो आज तो मोटो दन है। अरे बीनणी, पया आई जो दिखे थाने देवणो ही पड़ी टाबरियो ने। पर थारे नेना देवर ने नणदो ने विनो नी देणा पड़ी। वे जेठ रा न बीजा न टाबरिया आई विनो नी देई। ओ बड़ो, ओ तो नुकसान वे जाई। मैं तो पया आई जो कोई देखे, जाई जो तो होश ही कोनी। मैं तो रुपये 2 रुपये ही दऊं। सिक्का भेळा कर दोड़ा मार तो ये तो घणे ही। वे हाग लेवन जाऊ जण वे पसे के सिक्का वे पड़िया है। वे पा दऊं टाबरियो ने तो। भाई तळेम करू। जीवतो रे मा बेटो, घणी हारी तरक्की करे ने दिन दुगनी रात चौगुनी तरक्की करे ने लक्ष्मी आवे, घणी हारा भंडार भरीजे। ने के मैं मार दोस्तों रे अटे जाऊ रियो। तो कटीने दोस्तों रे अटे जाओ, दोस्तों तो नतरा मिलनो है। आज तो अनी हावरे हालनो है थोने। मैं मार पीर जाऊ लेने हालो जण भाई। ए, मन तो वटे हरम आवे, वटे जान गूंगो मूंगो बैठ जाणो। मने हरम आवे। लो वेरे गूंगा मूंगा वेरे क्यों बैठना? घणे ही तो हाड़ा है, हालियो है, बातों करो कोनी। गूंगा मूंगा बॉय क्यों? हरम आवे थने के दियो नी। वाह, आज तो हालनो ही पड़ीला। दिवाली दन, नवा दन तो जाओ कि नी जाओ हावरे? आज कोई बहाना नी हालेला। वटे हावरा में नुकसान ही घणो वई, वटे हाळो ने, हाळियो ने पया देणा पड़ी। वर थार तो नरे तारा भाई है, काका रा न, बाबा रा न, बीजा न, आ न, बेनो जी, बेनो जी कर कर ने निसा वई। आज तो रुपया आई जो घणी निसा वई। अने के दियो मैं, आज हालनो तो हालनो है। रुपया आवे नी आवे, थोड़ा हिस्सा वेजी तो देजो। मार भाई बहन को मांगे न तो ले कोनी थोकनु। हाल जीजो चुपचाप। मने जाणो है मारे पीर तो जाणो है। अन वास्ते तो मैं वेगी उठी हूँ, फटाफट काम कीधो वटे हैंग और पगे लाग ने आई जाऊँ। पछ बाद में हालनो मारे पीर। अबार 11 बजे तो घरे आ जीजो, पछ हालो रिया। ठीक है बा, थोड़ी देर तो जावा दे, अबार आऊ रियो। 11 बजे तो आई जीजो, 1 मिनट ही ऊपर नी वेणो सीजे। हाँ, आई जाऊँ, ए माता रानी, जावा तो दे अबे। वाह, सासू जी, मैं ही अबे पगे लाग ने आई जाऊँ, काके हूजी रे अटे जान आई जाऊँ, वडा हूजी रे अटे जान आई जाऊँ, पहला विनोर पगे लाग ने आई जाऊँ। कटे जावे वडा हूजी रे अटे? कोई जरूरत है वनोर अटे जावा री? विनोर वींदणियो केड़ी है वनोर कहना में? आई एक ही अजे। देख, हवार की कोई कोनी आई पगे लगाने। हाँ, ने थू वटे जाई विनोरे। विनोरे तो वे तो वींदणियो ने भेजी कोनी अटे। हैं? थारा हवरे तो वनोर वींदणियो पगे नी लागे ने थू जाई विनोरे वटे पगे लगाने। ए तो सासू जी, अपे वियो कोई थोर दोयो रे? मायरा में वटे हासी बात कह दी मैं विनो ने, जो सरकी लागी जको बोलावी कोनी मने। और नी बोलावे तो नी बोलावे, मैं को बोलाऊं कोनी, मैं तो हासी बात कियो, खर्चो तो देईस के। सासू जी, अब आज तो नवो दन है, आज एड़ी बात तो मती करो ना, आज तो मन जावा इस दो, जई ना ऊपर काके हूजी रे अटे जाऊं, वटे कोनी जाऊं, जे पछ वेर बात वदी। आया नी देराणी सा। पगे लागू काकी सा। लागे जको तो ठीक है, पर दोई हाथों पगे लागी जो, एक हाथ ऊसो क्यों कीधो? बस काकी सा, आज तो पगे लागर नेक दो के जो मैं के पहले ही हाथ ऊसो करूँ पो। जी तारो नेक तो घणी दो, नेक क्यों कोनी दो? वो तो ठा है, आज तो दोईस, मैं तो मजाक करूँ काकी सा। हाउजी कह रिया था के कोई आया ही कोनी थोरा टू। अरे सासू जी, मने ओइस तो कह रिया था कि जान पगे लाग ने आई जा, वडा हाउजी रे ने, काकिया हाउजी रे ने। वो कोई है कि घरे मेहमान घणा आवे नी, पछ थने ठा ई से आज तो दिवाली दन है, नवो दन है, जो मेहमान आवे रोमा सोमा करने, जको पछ मैं तो साफ सफाई भी करूँ पहला, जो ये झाड़ू पोछा ने बीजा ने कीधा जद तक, अबे आती थी मैं। हाँ, हाँ, वे कह रिया था, मां देरोणी नी आया, देरोणी विंदणियों नी मेली ने। हाँ, हाँ, मारी मेहमान आई गया था, आओ ने अबे आओ। आणो तो पड़ी, जेठोणी है मोटा, पगे तो लागणी ज पड़ी। तो जणे देरोणी सा आओ, नाश्तो पो करो। नाश्तो तो अबे आज सुबह रो ही मीठो ही मीठो खाओ रे, नाश्तो ही नाश्तो हैंग जगे जऊ जेठी नाश्तो आगे करे है। अब मैं तो अबार आऊँ, अपोर तो कोई नी, अपोर घर ही से नी, अबार दंडरा आऊँ थोड़ो। अबे तो कोई घणो खादोड़ो आगे खाई नहीं है। पेट में जगह वेवा दो के फसाऊ। इन्होंने वा साड़ी ला दे, साड़ी पी दे। काकी सा अबार आओ नी, मैं नाश्तो करान जण पो लेगू, अबे मैं जाऊँ वटने काकी हाउजी रे अटे पगे लागने आऊँ। वाह, ठीक है। फस को नाश्तो नी कराओ और विचारे थोर को साड़ी देन अबी पोटावो जणे। बस नाश्तो बनायो कान वास्ते, घणो ही नाश्तो बनायो, क्यों कोनी करावो? आई जे तू अबार, थार मन करे जी तो नाश्तो करन जाजे। हाँ वाह, अबे तो मैं पगे लागे न आऊँ। वटने गी के पारस जी अटे ने, जो वटे नाश्तो घणो करवा दियो, वे गोविंद जी अठे ने जण वास्ते अबे पेट में जगह कोनी के, मैं के पसी आऊं, आपो तो वो घर ही से। हालो भाभी सा, थे ही पगे लागने आ जीजो कोनी। तलेम करूं। काकी सा, तलेम करूं। को तो के तो टाबरियों ने उठाणे रो नी उठे ने, ये देखो एड़ा वेगा उठिया आज तो। अरे काकी सा, मो तो कणी उठिया हो, मो किता घरे जान आ गया हो। अबे थोरे वारी आई है, नंबर लाइन लगाई हो। आज तो हेंगो रे घरे जाणो है न पछे। आज तो दिवाली रे नी नेक मिली नी अण वास्ते। हाँ, हाँ, वा बेवो, तो नाश्तो लऊं मैं। इतनी फुलियो न मेल मारे ला दीजे, 2-2 रुपया सिक्का ला दे। अरे धा, अबे तो 2 रुपया रो जमानो ही कोनी, 2 रुपया में तो कोई आवी कोनी। अबे तो मने हैंग 10-10 रुपया देवे। थे नो टाबरियों ने जिमाओ, नाश्तो करावो, मैं मार जाऊं, मारे घरे कोई आए, बा टाबरिया बीजा मेहमान आई। हाँ, बा बैठो अठे, मैं लऊं हूँ नाश्तो। ए सोरो, थे अठे वेनु जी अठी जान आया? धा, मो तो कईनो ही घर बाकी नी छोड़ो रे, आज तो मो हेंगो रे घरे तळम करा जाओ रिया। थारी माँ थाने वांदे नी पी लाई, थारे वटे लड़ाई वियोड़ी ने थे वनो घरे गया पा। धा, आज तो मोटो दिन है, आज तो हेंगो घरे जावीजे। देखो, इतरा टाबरिया इतरा होशियार है। आज रे दन तो कोई लड़ाई रा देखना न कोई बात, आज तो हेंगो राजीपो राखणो। ए, थे कालिया पा खाजो, मन तो धोला वाला रसगुल्ला घणा भावे। देखो रसगुल्ला आया। नाश्तो कर लो। सासू जी, टाबरिया नाश्तो करे रिया, पछे थे अनो ने नी थोड़ा देणा वे जितो दे दीजो ने मैं जाऊं पगे लाग ने आ जाऊं। पछे भाई वडा हूजी थोड़ जू कई कि देखो मारी वींदणी तो गई, वना वींदणी आई कोनी अजे, जब मैं जाऊं पी। हाँ, जईजे ने वे कह थार हऊ नी आई तो कई जा बाहर आवे, मोटो घरे मेहमान बैठा है, टाबरिया ने आयोड़ा है जो। हाँ, हाँ, बा ठीक है। पगे लागू काकी सा। ओडो लाडू जीमो बेटा री माँ वो। काकी सा, वो एक है जको धारी कोनी ने वेरे तो कोई सीजन मार दो बे। आजकल री थे वींदणियो एक में धापो री है, मोर तो स्यार स्यार पोस पोस वेवता जको। थोड़ी तो बात ही निराली थी, बाकी मोर अबे अजरे हरदा ही कोनी। आव बींदणी, नाश्तो कर ले। अरे काकी सा, नाश्तो कोई करूँ नी, मैं तो मिठाई खा खान थाकी। हेंग आज रे आज नाश्तो करावे, काली करा देवे कोई तो कोई नी आगो। ए बींदणी, काले तक तो रेवा ही कोई देला नी, मारे तो टाबरियो ही भूखड़ है, हेंग निवोड़ दई। अतरा सपाट सपाट ने राखू रियो, जणे थोड़ो घणो नाश्तो रियो है, नी तो वे तो हाथों हाथ निवोड़े जड़ा। तो कहूँ उन्होंने मेहमानो रे, मेहमानो रे, बाकी हमजे कोनी। वे तो जण सपाड़े ने राख्या हूँ, अबे आज है जको है, अबे काल कोई कोनी रेवा दे। तो आज हाल नाश्तो कर दे तू। अरे नी काकी सा, मारे अबे मेहमान ही होई घरे ने, वड्या हुजी अठे जाणो ने पछे वेर मारे फिर जाणो ने टाइम घणो लाग जाई। मैं तो अबे जाऊँ, आज तो घणो ही खादो। रुक जण, बस थार साड़ी तो लेन जा। साड़ी रो करो, अब 10 रुपया वेता तो कोई घणा ही घणा, अब साड़ी रो क्यों खर्चा कीधा? सवेर को देवार जगह देणा ही पड़ी। यूं कहती बीनणी के वे थारा नैनक्या, हेंगू नैनक्या काके और जी आया था को थार घरे आज? हाँ, आया था नी, पगे लाग ने गया। विनोरे ने होरो जी थोड़ो कम वणे ने वे 12 महीना वे बोले कोनी रिया नी। बाकी आज आया तो हता, थोड़ा पगे लाग गया ने यूं कियो के भाई किकण हो ने पछे होरो जी कियो के हाँ ठीक हूँ, तू किकण है ने तो नाश्तो बीजो करने गया। पछे थारी हऊ कटे बोले, वडी हऊ, विनो बोला सालो वियो के? हाँ, वे तो अबार जाई विनोरे अठे पगे लागा ने पछे मार हऊ नैना जो जाई जण वही वटे। बाकी वे वनो वींदणी ने भेजी थी, आई थी देराणी पगे लागा ने। हाँ, आज तो मोटो दिन है, आज तो वे जड़े मन मुटाव वे के वनो मेटना। अबे विया जको विया, गी बात ने जाजम नीसे रखो अबे आज तो। हाँ काकी सा, बोला लागा है, बोले अबे तो कोई नी है, वे तो अबे यूं घर घर में थोन दिया ने वातो वे वो करे। थे कोनी आया मो घरे? अरे पछे अबीस मारे मेहमान आया बैठा था जो अबीस गया है। ने जीव मैं आईस री थी, अबे कियो के हाल जाई ना, जब तक थू आई गयो, हमें जब थन नंगे आई जा, मैं के वापस ही जाओ। तो जणे हालो पसे। पा जणे हाल, मैं ही पगे लागे ना हूँ जेठोणी सारे। पोस पसी दई कोई हाड़ी है, घाघरो है, कराई। आज रे दन तो फायदो ही से, मैं क्यों कोनी आऊँ, मैं तो वीर वियोड़ी बैठी। आओ जणे। अबे थाने वीडियो केड़ो लागो, फटाफट कमेंट करने बता दीजो। ने हेंगो ने दिवाली रे राम राम है, मोटो ने प्रणाम करूँ हूँ, नैनो ने मारा आशीर्वाद है। हैप्पी दिवाली।